बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सौम्याच्या भडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती आणि ती पवित्र पवित्र आत्म्यावर बेन आत्म्यावरती गर्भस्थ झाली. गर्भस्थ झाली. नमान मरिये कृपेन भरले, सौम्य तुझ्या सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरियो, देवाची माय, आम्हा पापल्या खातीर विनंती करा आता आमच्या मरणाच्या वेळेला. आमेन. आपले सौम्याचे साखर तुझ्या सत्याप्रमाणे भेटेन जाव. नमान मरिये कृपेन भरले, सौम्य तुझ्या सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरियो, देवाची माय, आम्हा पापल्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला. आणि देवाचं पूत मुनी झालो आणि आमच्यामध्ये गेलो. नमान मरिये कृपेन भरले, सौम्य तुझ्या सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरियो, देवाची माय, आम्हा पापल्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला. भाग्यवंत देवाचे माई, आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या वसवण्यात आम्ही पावसाची करते. माग्या ये सम्या भडव्यान बरी भगवान खबर दिल्यावर तुझ्या भूतान ख्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही जण झाल्या त्याच्या कष्टा आणि जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने ओतून आम्ही मागता त्यास ख्रिस्त आमच्या सम्या मरिफात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या जसा आधी तसा आता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या जसं आधी तसं आता आणि सदा सर्वता आमेन. देवा गेल्या भडव्या मुझ्या रखण्या सगळ्यांच्या दयेन माका दिलाय मका राग संभाळ आणि सले आमेन. ससनास विषय दितांका येसम्या आणि निरंतर प्रकाश संचेर फंखोदी समाधाने ती विषय घेवदीत आमेन. श्रेष्ठ बडव्या सामी गेले आमच्या सुजात आमका संभाळ देवसराच्या खोट्यापणाचे आणि पासांचे आड येऊन कमका आधार दे समी देव तांका फरमाव दे म्हणून प्रार्थना मागता आणि तू ये सर्गावेल्या फौजेच्या कुवारा आत्मे विबाडून संसारावर विस्तारला सैतानाक आणि त्याच्या हरा खोट्या आत्म्याक देवाच्या पदवीत यमकणाक लटून घाल आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमका येऊ, तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. आमचा दिसपडता ग्रहाचा जमकांदी आणि आमची बदकाम गोस आणि नमान मरिये तू कुरपेन भरले सोमी तुझे सुभयसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माया माफिया खाते विनंती कर आणि आमच्या मरणाच्या वेळेला. नमान मरिये तू कुरपेन भरले सोमी तुझे सुभयसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माया आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला. आमेन. नमान मरिये तू कुरपेन भरले सोमी तुझे सुभयसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माया माफिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळेला. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आणि सदा सर्वता आमेन. सगळे आम्ही दिमे मडिया आणि सक्रामेंतांत आमच्यामध्ये येऊनच्या ख्रिस्त रायाक आमच्या सम्याक रायांच्या रायाक आम्ही स्वागत करूया. त्या रायाच्या राजांगणात आम्ही व्यत्यय असाव. त्या रायाच्या रावळेरांत आम्ही भितर रिक्त असाव. त्या रायाक आम्ही मान भगोन ताका नमस्कार करण आज
आम्ही त्या रायाक आम्ही होगोळसून ताची स्तुती करूया. हालेलुया, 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 हालेलुया. आमान महिमा होगळा तुका एकल्याकच दर्याच्या धन्या रायांच्या राया सर्व पदवेदरा. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. तुझ्या पायांतळा आम्ही या घडी तुका नमन करते असा, तुका आराधन करते असा, तुझे आम्ही स्तुती करता, तुका प्राणीपात करता. हालेलुया, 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 हालेलुया. रिया शियारा la baradi bara shiara la bara shiara la baradi gera baradi bara shira bara bara bara. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 Come and worship royal priesthood. Come and praise Him. Holy nations, worship Jesus, our Redeemer, our Redeemer. He is precious. He is precious. King of glory. King of glory, come and worship. Royal priesthood. Come and praise Him. Mic unmute Kankavya. Praise Him. Holy nations. Holy nations. Worship Jesus. Worship Jesus. Our Redeemer. He is precious. He is precious. King of glory. King of glory. Luke chapter 19:38. Luke 19:38. San Lucas Evangel 19 अध्याय 30 आणि 8 वळ. सदैव जाव सर्वेस पराचे नावी येतात तो राय. सदैव जाव सर्वेस पराचे नावी येतात तो राय. शांती, सर्गी आणि महिमा अत्युन्नती. आमचो बायबल आम्ही उक्ते करूया. तुमचो बायबल असल्यार तुम्ही सांगाता उक्ते करूया, बायबल उक्ते करूया. लूक 19:38. लूक 19:38. देवाचे उत्तर त्या अध्यायांत. लूक 19 अध्याय
28 ओळीतून पुढे म्हणता, कसे लोक या रायाक जेरुसलेमात स्वागत केलं. जेरुसलेमात या राया कशी वाट तयार केली. तो सगळं लोक त्याची जय जयकार करत. इतल्या लोकांक बरे केलं. कुरड्यांनी पळयशें केलं, थोंट्यांनी सरशें केलं, आत्मरल्याने उठून सरशें केलं, बेऱ्यांनी ऐकशें केलं, मोन्यांनी उलयशें केलं. तो जावन आसा रायांचो राय. नीज जावन तो जावन आसा रायांचो राय. नीज जावन आसा यो राय आज आमचे मध्ये आसा. आमचे मध्ये आसात राय. आयजाया 40 वर्स 9. आयजाया 40 वर्स 9. सियोनाक बरी खबर हाडतल्या दुता. उंच पर्वताचे सोडून वस. जेरुसलेमाक बरी खबर हाडतल्या दुता. व्हडल्या थळ्यान बोब मार, भिरांती विणे बोब मार आणि सुदाच्या शहराक सांग, हांगा आसा तुजो देव. हांगा आसा तुजो देव. तो रायांचो राय. तो रायांचो राय. फळे सर्वेस्पोर आपले पदवेन येता. आपल्या भलिष्ट बावळ्यान तो अधिकार चलयता. ताचे इनाम ताचे सवयांचा, ताच्या जैताचे फळ ताचे फुडल्यान येता. वय यो तो रायांचो राय. यो जावन आसा तो स्वामी. तो आपल्या भलिष्ट बावळ्यान तो अधिकार चलयता. तो अधिकार चलयता. मॅथ्यू चॅप्टर 28 वर्स 18. सर्गी आणि संसारी देवान म्हाका सर्व पदवी दिल्या. आज या रायाचेर आमी नदर घालया. त्या सक्रामेंतांत आसल्या जेजूचेर आमी नदर घालया. देवाचे उतर म्हणता, सर्गी आणि संसारी देवान सर्व पदवी म्हाका दिल्या. म्हज्या मोगाच्या भावा, म्हज्या मोगाच्या भयणी, आज तुझ्या कुटुंबात समस्ये उणे जातात ना. तू सस्पते असाय, झगडते असाय, आर्ग्यू करते असाय, तुझे कोणी ऐकना. या रायांच्या रायाक तुझ्या कुटुंबाचेर पदवी नांगी. आज तुझ्या पिडेक वकोल सोदून थंय हांगा धांवन आसाय. म्हजी पिडा कित्याक गूण जायना. ब्रदर माग, सिस्टर माग, याजकांक फादर मागा म्हणून सांगताय की आज या सक्रामेंतांत आसलो जेजू म्हणटा तुका, सर्गी आणि संसारी, सर्गी आणि संसारी देवान म्हाका सर्व पदवी दिल्या. सर्व पदवी दिल्या. सर्व पदवी
म्हळ्यार ह्या समुद्रांचो सगळो अधिकार, सगळे अधिकारी जावं पुरो प्राईम मिनिस्टर, जावं पुरो प्रेसिडेंट, जावं पुरो सगळे राय ह्या आमच्या रायाच्या अधिकाराखाली येतात. आमच्या या रायाच्या अधिकाराखाली येतात. आज त्या राया मुखार जाता जाल्यार दोनी हात आमचे वयर उबारया. This word, Luke 19:38, दोनी हात उबारनो म्हणून 10 पटी आम्ही उसार त्या रायांच्या रायाक आम्ही मान करणं सांगया. लूक 19:38 सांगता म्हणून म्हणया, सदैव जावं सर्वेस्पराचे नावी येता तो राय, शांती सर्गी आणि महिमा अत्युन्नती. सदैव जावं सर्वेस्पराचे नावी येता तो राय, शांती सर्गी महिमा अत्युन्नती. सदैव जावं सर्वेस्पराचे नावी येता तो राय, शांती सर्गी अत्युन्नती. सदैव जावं सर्वेस्पराचे नावी येता तो राय, शांती सर्गी आणि महिमा अत्युन्नती. सदैव जावं सर्वेस्पराचे येता तो राय, शांती सर्गी आणि महिमा अत्युन्नती. सदैव जावं सर्वेस्पराचे नावी येता तो राय, शांती सर्गी आणि महिमा अत्युन्नती. सदैव जावं सर्वेस्पराचे नावी येता तो राय, शांती सर्गी आणि महिमा अत्युन्नती. सदैव जावं सर्वेस्पराचे नावी येता तो राय, शांती सर्गी अत्युन्नती. सदैव जावं सर्वेस्पराचे नावी येता तो राय, शांती सर्गी आणि महिमा अत्युन्नती. सदैव जावं सर्वेस्पराचे नावी येता तो राय, शांती सर्गी आणि महिमा अत्युन्नती. येवनारा श्रेष्ठ याजकार, श्रेष्ठ याजकार Ogorsia, Tacha Navad, Tacha Navad, Arasia, Jesus Sumia, Jesus Sumia. Mola dicto, Rai maimezo, Rai maimezo, Yeun arasia, Yeun arasia, Shreष्ठ याजकार, श्रेष्ठ याजकार, Ogorsia, Tacha Navad, Tacha Navad, Arasia, Jesus Sumia, Jesus Sumia, Mola dicto, Rai maimezo, Rai maimezo. दोन्ही हात रूपान करूया. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. दोन्ही हात रूपान माईकान मिटकन गट दळण गाऊया. हालेलुया,
चला Hallelujah. हालेलुया Hallelujah. घेऊन येण्याची समस्या असलेल्या एका व्यक्तीक जेजू आपणच या घडये वाटत त्याला संग्या हालेलुया पायाची दुःख जेजू आपण गुण करतेस हालेलुया शिराला बरा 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 दिबर शिरा बरा बरा दिगिरा बरा दिबर शिराला बरा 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 रिया शिराला बरा दिबर शिरा बरा दिगिरा बरा दिबर शिराला बरा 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 आपया आपया जेजू चला दोन्ही हात वर उभा या सौम्य मुखार तुमचे आमचे जीवित सरेंडर करून द्याव्या आपया ओढला तल्या जेजू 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 ईरा बरा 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 आपया आपया ओढला तल्या जेजू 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 ये सोमिया जेजू संग्या मुझे पटलन ये सोमिया जेजू सक्रामेंटांत असल्या मुझा जेजू सक्रामेंटांत असल्या मुझा राया मुझा जीविताच्या सगळ्या जाग्यांनी राय जाऊन असल्या मुझा सोम्या हांव तुका आराधन करता मुझ्या सगळ्या कुटुंबा बराबर हांव तुका आराधन करता पदवी अधिकार बापान तुझ्या हाताखाल दिल्या मुझ्या कुटुंबाचेर मुझ्या पिढेशिडेचेर मुझ्या कामाचेर मुझ्या आर्थिक परिस्थितींत तुम्या जेजू तुका अधिकार आसा तुम्या जेजू एम्प्लॉयरान म्हाका फसयला तुम्या जेजू हांवें पातयेल्ल्यानी हांवें मोग केल्ल्यानी म्हाका घात केला जेजू मुझ्या राया ही फिर्याद कोणा लागी वचून सांगो जेजू
जेजू तुका सोडल्यार तुका सोडल्यार सोडल्यार कोणा लागी वचू सोम्या. कोणालागी वचूं कोणालागे सोम्या. वचोंक सोम्या. जेजू राया जेजू राया तुझ्या बगैर तुझ्या बगैर म्हाका कोणूच तुझ्या बगैर म्हाका कोणूच आधार ना सोम्या. आदार ना आदार ना सोम्या. सोम्या. म्हाका न्याय करून दितलो. म्हाका न्याय करून दितलो. तुका सोडून तुका सोडून दुसरो कोणूच ना राया. दुसरो कोणूच कोणूच ना ना राया. म्हजे दोन्ही हात वयर उबारन. म्हजे दोन्ही दोन्ही हात वयर उबारन. म्हजी तकली तुझे मुखार बागोवन. म्हजी तकली तुजे मुखार बागोवन. मुखार बागोवन. म्हजे सगळे जिणी म्हजी सगळी जिणी सगळ्या म्हज्या कष्टां सांगता. सगळ्या सगळ्या म्हज्या म्हज्या कश्टां कश्टां सांगता. सांगता. सगळ्या म्हज्या समस्या सांगता. सगळ्या म्हज्या समस्या समस्या सांगता. सांगता. सगळ्या म्हज्या पिडे शिडे सांगता. सगळ्या म्हज्या पिडे पिडे सांगता. तुका समर्पण करता जेजू. तुका समर्पण करता करता जेजू. जेजू. तुजेर हांव पात येता जेजू. तुजेर हांव पात येता जेजू. तू तो राय तूं तो राय म्हाका सुटका दितलो. म्हाका सुटका दितलो. जेजू तू बरो गवळी. जेजू तूं बरो बरो गवळी. गवळी. जेजू तू म्हजो गवळी जावन असल्यार जेजू तूं म्हजो गवळी जावन जावन आसल्यार असल्यार म्हाका कितेंच उणें ना. म्हाका कितेंच उणें उणें ना. ना. म्हाका कितेंच भंय ना. म्हाका कितेंच कितेंच भें ना. भें ना. सोम्या जेजू सोम्या सोम्या जेजू जेजू. म्हजी सगळी जिणी म्हजी सगळी जिणी सगळी जिणी म्हज्या घोवाक म्हज्या घोवाक म्हज्या म्हज्या घोवाक बायलेक म्हज्या म्हज्या बायलाक बायलाक म्हज्या भुरग्यांक म्हज्या भुरग्यांक भुरग्यांक तुज्या हातान भेटोवन दिता. तुज्या हातांत भेटोवन दिता. जेजू म्हज्या राया जेजू जेजू म्हज्या म्हज्या राया राया. तुझे उतर सांगता सोम्या. तुजें उतर तुजें सांगता उतर सोम्या. सांगता सोम्या. तुजे लागीं पाती येडेर आयिल्लो. तुजे लागीं पात येवन आयिल्लो. म्हणूनच कोणूच खाली हातांनी खाली खाली हातांनी हातांनी फाटी वसोना. फाटी वचोंक ना. सोना. जेजू म्हज्या राया जेजू म्हज्या म्हज्या राया. राया. तेच पाती येडे हेच पातयेणे पातयेणे. हांव तुजे लागीं आयला. हांव तुजे लागीं आयला. दोन्ही हात उगोण दवरन. दोन्ही हात हात उगोण दवरन. तुजी काकूट मागता. तुजी काकूट मागता. हांव पात येता सोम्या. हांव पात येता सोम्या. हांव निराशी जावचो ना. हांव निराशी जावचो ना. हांव निराशी जावचो ना. हांव निराशी जावची ना. दोन्ही हात वयर बारया. आज कसलेय निराशेचे वारे तुझ्या जिवितान मारता जावंक पुरो. वारे वादळ थंड केल्लो तो धनी आज तुझ्या मुखार आसा. आज कसली व्हडली पिडा तुका सतत जावंक पुरो. आज वैजांचो वैज तुझ्या मुखार आसा. आज त्या वैजा मुखार दोन्ही हात उबार. दोन्ही हात उबार तुझे जिणे समर्पण देऊन घडीभर स्तुती करू सुरू कर. घट्ट तळ्यान विश्वासान स्तुती कर.
Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 Jesus. Hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Argan Jesu, Argan Jesu, Tuka, Argan समय Tuka जिसको Jesu, अगला समय Argan समय Tuka जिसको Jesu, वंदन Aklan तुका Tuka समय जिसको Jesu, महिमा तुका Mahima Tuka समय Jesu, जिसको Aradan मान Tuka तुका Jesu, समय जिसको Aradan स्तुति Tuka तुका Jesu, समय जिसको Aradan धन्यवाद Tuka तुका Jesu, समय जिसको Vanditan Tuka आराधन तुका Jesu, समय जिसको Vanditan उचितान Tuka तुका Jesu, समय जिसको Pakarsitan Tuka Sumian हर्षितान तुका Jesu, समय जिसको वर्षितान Pakarsitan तुका Tuka समय Jesu, जिसको हर्षितान Paradan तुका Tuka समय Jesu, जिसको Jai Jai हरकार Kar तुका Tuka समय Jesu, Jai Jai सबके Kar तुका Tuka समय Jesu. जिसको महिमा तुका समय Hallelujah, जिसको महिमा hallelujah, तुका hallelujah, समय hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah. Yes. हालेलुया Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, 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 हाताच्या hallelujah. बोटाने कोणाक दुःख असा विशेष Hallelujah, लेफ्ट हाताच्या hallelujah, बोटाने hallelujah, दुःख असा जेजू तुका hallelujah, स्पर्श hallelujah, hallelujah. करनसा. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 Iman Marima Padvi hallelujah, Kasasna hallelujah, Jasasna Gapa hallelujah, Hallelujah hallelujah, Hallelujah hallelujah, Hallelujah hallelujah, Hallelujah hallelujah, Hallelujah Hallelujah hallelujah, Hallelujah hallelujah, Hallelujah hallelujah, Hallelujah hallelujah, Hallelujah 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 hallelujah, Hallelujah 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 जेजू Hallelujah कुस hallelujah, Hallelujah पडवतले Hallelujah hallelujah, Hallelujah hallelujah, Hallelujah hallelujah, Jesus hallelujah. Jesus कोणाक Jesus बसोंग जाय ते बसा, Jesus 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 कोणाक दिमी मोडूंक जाय ते दिमी मोडा, कोणाक उबे रावंक जाय उबे रावा. सक्रामेंत असल्या जेजू कुस पडवतया आणि कितलेशे जणांक जेजून बरें केला, स्पर्श केला. कोणाक तुमकां टेस्टमनी दिवंक आसा जाल्यार तुमचो माईक अनम्यूट करण 2 उतरांनी त्या सोम्याक अर्घा दिया. घडाई करिनाकात. जेजू ऐकत समय जेजू तुका वार समय जेजू हांव तुका आर्गां दिता. आयचो दीस म्हाका फाव केल्लो तो आनी आमकां तुवें पासून दिला तुगे दीस आमकां सांडचो नाय आनी सोडचो नाय म्हणून आमी तुजेर पातयेन धरता. तुवें सांगलें भिया नाका, हांव तुमच्या सांगाता आसा. खंय गेल्यार हांव तुमच्या सांगाता आसा म्हणून हांव तुका आर्गां दिता समय जेजू. अगलापानी सुची तुका समय जेजू. उगला पाणी सुजुकास अर्गाने हगला अर्गान पतोय हबला समय तुका जेजू. सोमयांचीस. कोणाक तुमकां टेस्टमनी दिवंक आसा जाल्यार ह्या कडे टेस्टमनी दिया, नाजाल्यार आमी दैविक काकुळसो तेर्स आमी सुरू करतले. मोगळा जेजू हांव तुका अर्गां दिता. हांवें म्हज्या पुताची विजा नासल्या टायमार मागलें आयजाया 42 वर्स 2 हांव तुमच्या मुखल्यान वेचलो पर्वत समतळ करतलो हें वर्स हांवें कंटिन्युअस मागलें आनी ह्याच गांवांत म्हज्या पुताची विजा नासल्या दळा हांगाच्या मनशांनी ताका धरलें जाल्यार हेंच वर्स हांवें कंटिन्युअस म्हणल्यान त्याच मनशांनी सोडून ताका म्हज्या भुरग्याक म्हज्या हातान फाटीं दिलो. देवाक जावं अर्ग आनी होगळाप तशेंच हांवें म्हज्या घोवाची विजा जावं की मागलें. हरी एक मागले उपकार देवान म्हाका फोव केल्ल्याक. अर्ग आनी होगळाप तुका सोमया जेजू. अर्गा आनी Argani हबला तुका Hogla अर्गाने Tuka हगला सोमयांचीस. Sumya तुका समय Jesu. जेजू. मगाला जेजू आयचो दीस आमकां
बरं पाव केलंय आणि सगळ्या संगता या सक्रमेंटाच्या मागण्या हजार जावंक तुवें फावो केल्ल्याक आनी ह्या सगळ्या हप्त्यांत बरें काम करूंक बोल आनी गटाय जिल्ल्याक बरी भलायकी दिल्ल्याक तशेंच सगळ्या इश्टान वरान म्हज्या भुरग्यांक जावं म्हज्या कुटुंबाक तुवें राखलें आनी सांबाळून व्हरल्याक हांव तुका काळजांतावन अर्गां दितां. अर्गां आनी होगलाप तुका समिया जेजू. अर्गां तुका समिया जेजू. आमचे कोंत आमी भायर काडया आनी 20 मिनटां आसात. आमी दैवीक काकूळचो तेस सांगात म्हणया आनी त्या राया लागीं आमी काकूळत मागया. सतमानतां देवाक सर्व पदवीदार स्वर्गान तुमच्या रस्त्याला आनी जेजू क्रिस्त आमच्या समिया तो पवित्र पदवीदार इंतकां जुयांची आनी मेल्ल्यांची आमची करून घेतलो. सतमानतां पवित्रत्म्या कातोलीक पवित्र सभेक तांचो एकता कालचे बक्षणे पुढेचे जिवनपण आनी सासणाचे जिवीत. आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज अमका येवं, तुझी कुशी जशी सरकार जाता तशीच ह्या संवसारान जावं. आणि आम्ही आमचेर तुका बक्षिता तशें आमची पक्षां आनी आमकां तळ्ळेन पडोवंक दिवं नाका. आमकां निवार. आमेन. नमन मरिये कृपेन भरले समुद्र सुवास आसा, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये देवाच्या माये आम्हा बापया खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळेर. आमेन. नमन मरिये कृपेन भरले समुद्र सुवास आसा, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मरिये देवाच्या माये आम्हा बापया खातीर विनंती कर आनी आमच्या मरणाच्या वेळेर. नमन मरिये कृपेन भरले समुद्र सुवास आसा, स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. देवाच्या माये आम्हा बापया खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळेर. आमेन. महिमा बाप्पाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक सासनाच्या बाप्पा हांव तुका मोगाच्या पुताची समिया आनी सडून देवपण आमच्या बाप्पाच्या आनी सगळ्या पुत्राच्या या पहिल्या कणात विशेष तरान माग्या हर एका पिडेस्तांक सुम्याच्या तान बेठन दिव्या. कितले जना विंगड पिडेन कष्टन आसात, हॉस्पिटलांनी आसात, सिरियस आसात, आयसीयूंत आसात, सर्जरी आसा. कितले जणांक फ्रॅक्चर जाला, सर्जरी करचे म्हणला. कितले जणांचे गाय कोण जायनात, विंगड पिडेन कष्टन आसात. विशेष तरान त्या हर एका पिडेस्तांक सुम्याच्या तान समर्पण दिव्या. वर्सान तावन विंगड पिडेन कष्टन आसात. एकलो भाव क्रिएटिन लेवल चड जावन ताका डॉक्टरान डायलिसीस करचे म्हणला हॉस्पिटलांत एडमिट जाला. विशेष सुम्याच्या तान भेटन दिव्या. सुमी तांकां स्पर्श करून दी, आपटून दी. विशेष तरान माग्या एका भयणीचो काही गुण जातना सुम्याच्या तान समर्पण दिव्या. ऐकन म्हणल्यार एका भुरग्याक सुम्याच्या तान समर्पण दिव्या. एडन म्हणल्यार एका भुरग्याक सुम्याच्या तान समर्पण दिन. मागीर लारिंगो मलेशिया पिडेन कष्टांच्या एका भुरग्याक समर्पण दिव्या. तशेंच हर एका पिडेस्तांक समर्पण दिवन दोनूय हात वयर उबार सांगाता म्हणून सगळ्यो स्त्रिया सांगाता म्हणूया. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर बाप्पा.
जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशावामध्ये पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण ज्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा. शासनाचे बाप्पा हाव तुका भेटयता ती मगाच्या पुत्राची ती आमच्या मगाच्या सम्या आणि पुत्राची सर्वंतरा जेजू आमच्या ख्रिस्ताची सम्या आणि निरगत सर्वंतरा आत्मो आणि देवपण आमच्या आणि पथकांच्या आणि रगत सगळ्या देवपण संसाराच्या आमच्या पथकांच्या परिपूर्ण बसत. आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपणापासून या दुसऱ्या कडान भेटून दिव्या विशेष सरान दोन्ही हातांची वैर पर्या विशेष सरान माग्या एकलो भाऊ सुमार 3 वर्षा लागे झाले विजाचे समस्ये एम्प्लॉयरान ताजेर केस केले ट्रॅव्हल बॅन गेला विशेष सरान ताका सुम्याचे तान भेटून दिव्या एकलो भुरगो कालच्या दिसा ताका CID ना पळयल्ले आणि ताका एन्क्वायरी करते असत ताचे कितें रिझल्ट आज येवचे आसा सकाळी आज पॉझिटिव्ह जाल्यार ताचेर केस पडटली नेगेटिव्ह जाल्यार ताका भायर सोडटले विशेष सरान मागया आमच्या काकुळदरा देवा लागीं ताचे काकुळ दाखोवच्याक एक भुरगो सुमार 2-3 महिने जाले बंदेंत आसा ताचे आवय बापूय रडोन आसात विशेष सरान ताचे पासून मागया आणि समर्पण दिव्या कितलीशी भुरगीं आणि कितलेशे जण आणि कितेंच सुख करनासतना जैलांत आसात ताचे केस चलून आसा विशेष रान आमचो देव नितीदार देव आमचो देव रायांचो राय ताची पदवी सगळ्यांच्या पदवेच्या की व्हडली पदवी त्या पदवेदारा जेजू लागीं समर्पण दिव्या दोन्ही हात वयरूबान सगळे दादले सांगात या जेजूच्या कठीण कष्टाच्या संसाराची आमचे आणि सगळ्या संसाराची कठीण काकुळ करे कष्टाच्या बाप्पा पशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची संसाराची काकुळ करे बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरीफात आमची आणि सगळ्या आणि सगळ्या संसाराची काकुळ करे बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची संसाराची काकुळ करे बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ करे बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरीफात आमची आणि सगळ्या संसाराची काकुळ करे बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरीफात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकुळ काकुळ करे बाप्पा बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरीफात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकुळ काकुळ करे बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरीफात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकुळ काकुळ करे बाप्पा बाप्पा जेजूच्या कठीण कष्टाच्या पशामरीफात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकुळ काकुळ बाप्पा शासनाच्या बाप्पा हाऊन तुका शासनाच्या भेटयता तुका भेटयता मगाच्या पुत्राची आमच्या सम्या आणि सर्वंतरा जेजू आणि सगळ्या संसाराच्या या कणान भेटन दिव्या एक फायनान्शियल प्रॉब्लेम असले भाऊ बहिणी समर्पण दिव्या लोन सडत जा फारीक करू जायना EMI भरूंक जायना कितले जाणांक पैसे दिल्ले पाटी मेळटात ना कितले जाणांक पैसे दिवंक जात पाटी दिवंक जातात ना विशेष हरी एकल्याक सुम्याच्या हातान समर्पण दिव्या कितले जाणां जावंक पुरो बिल्डराक पैसे दिल्ले जावंक पुरो कोणाक फ्रेंडाक हेल्प केल्ले आज ती पैसेच दिना म्हणून बसल्यात सुम्याच्या हातान भेटन दिव्या कोणाक एका व्यक्तीक लेफ्ट हाताच्या रिस्टच्या कडे गांठीन दुख असले जेजू याकडे ताका रिलीज दिसते असा सुम्याच्या हातान समर्पण दिवन मागया सगळे फायनान्शियल प्रॉब्लेम सुम्याच्या हातान समर्पण दिवन दोन्ही हात रूपान सगळे स्त्रिया सांगता मेळोन जेजूच्या कठीण कष्टाच्या आणि सगळ्या संसाराची काकुळ कर बाप्पा
जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कष्टांच्या पशावामध्ये पाहत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशावामध्ये पाहत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कठीण पशावामध्ये कष्टांच्या पशावामध्ये पाहत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशावामध्ये पाहत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या पशावामध्ये पशावामध्ये पाहत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पशावामध्ये पाहत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पशावामध्ये पाहत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण पशावामध्ये कष्टांच्या पशावामध्ये पाहत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पशावामध्ये पशावामध्ये पाहत आमची आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. शासनाच्या बाप्पा शासनाच्या हाव बाप्पा, तुका बाप्पा, बटे हाव तुका तुका बटे इमगाच्या तुझ्या पुताची इमगाच्या पुताची मी आणि सगुंदरा जेजू आणि ख्रिस्ताची सरोंदरा जेजू आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आमच्या सगळ्या पथकांच्या संसाराच्या पथकांच्या संसाराच्या परिपूर्ण पथकांच्या परिपणापासून या सौत्या कणान भेटून देऊया. हर एका काम नतल्या भावपण्याक समाजात भेटून देऊन माग्या विशेष रान माग्या संसारातले सगळी राष्ट्र समाजात समर्पण देऊया आणि माग्या सगळी राष्ट्र फळापरी जाऊच्या पसरत. आम्ही कंच्या राष्ट्र असा कॅनडा, UAE, सौदी, बहरीन, कुवेट, कतार, इंडिया, UK, ऑस्ट्रेलिया, हाँगकाँग सगळे राष्ट्र सुम्याच्या हातान भेटून देऊया. माग्या आम्ही कंच्या राष्ट्रात असा ते राष्ट्र फळाबरे जाऊ दे. आमका हांगासर त्या सुम्या नडला या गावात आम्ही त्या देवाचे सैन जाऊन असा, त्या जेजू रायाचे सैन जाऊन असा. या राष्ट्रापासून आम्ही वावरूंक असा. आज या राष्ट्रापासून आम्ही माग्या या राष्ट्रात त्या सोम्याची आशीर्वाद देवन येऊन दे. या राष्ट्रांत किती उणेपण असा पयस जाऊन दे. या राष्ट्रांत विशेष रान माग्या या राष्ट्राचेर सोम्याची आशीर्वाद येऊन या राष्ट्रांत बरे प्रोजेक्ट खंयच्यो कंपनी आसात उदरगती पावून दी. सगळे बिझनेस बरे रन जाऊन दी. सोम्याच्या हातान समर्पण देऊन सगळे दादले सांगात म्हणून जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची रे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची रे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची रे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची रे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची रे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची रे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची रे बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामरी फात आमची आणि सगळ्या संसाराची रे बाप्पा. बाप्पा हाव तुका बेटेता तुका जगती बेटेता. मगाच्या पुताच्या सोम्या आणि सरुंदरा जेसू ख्रिस्ताची रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपणापासून या क्रियेच्या कणांत विशेष सोम्याच्या ता समर्पण देऊया. आमची कुटुंबा सोम्याच्या तान भेटून देऊया. आमच्या भुरग्यांक सोम्याच्या तान भेटून देऊया. कितले जण आमच्या लागी मागोंक सांगला फोनार मागोंक सांगला. कितले जणांनी पिटिशन बॉक्सान पिटिशन घालांत समर्पण देऊया. आमचे सगळे जमत
आमच्या जमतीचे सगळे फुडाऱ्यांक सोम्याच्या समर्पण दिव्या, आदल्या फुडाऱ्यांक सोम्याच्या भेटन दिव्या. जे कोण ही जमत सुरुवात केली, इनास मार्काबो, सिरलाबो, आदले लीडर्स आयडा डी सिल्वा, रॉनी डी कुन्ना, जास्मिन समर्पण दिव्या. फ्रान्सिस लोबो, फ्रान्सिस इसरा सोम्याच्या भेटन दिव्या. त्याच्या फ्रान्सिस त्या जेसिबायाच्या गवाच्या आत्म्याक आणि सोम्याच्या राजांत वावरला तो कितल्याशा जणांक सुवाता प्रकट केल्या. आज तो खंडीत जावन त्या सोम्या सांगता, त्या राया सांगता आज खंडीत जावन त्या जमती बसत थंयसर त्या राया लागीं त्या रायाच्या हजरपणात ताच्या राजांगणात बसून खंडीत जावन आमच्या बसत विनंती करता. तो ताच्या आत्म्याक शांती मेळच्या बसत ताच्या आत्म्याक बसत मागया. आणि कितल्या जाणांनी ह्या जमतींत वावर दिला जावंक पुरो ती आज ह्या संवसारांत आसात या नांत. जे कोण ह्या संवसारांत नात तांच्या आत्म्या बसत मागया. जे कोण आसात शेसरान जेरोम ताच्या बसत मागया. समर्पण दिव्या. तशेंच आनी मुखार ह्या जमतेक बरे बळवंत मागण्याच्या स्पिरितान बरयले, पवित्रत्म्याच्या देणांनी बरयले फुडाऱ्यांक तसो मी हाडून येवं दी. ह्या जमतींत वावर दिल्ले म्युझिशियन आसात, जो डिसोजा, सोनल, रिस्टन, मिल्बर्न ताचे पसत मागया. ह्या भुरगीं कितली जाणां ह्या जमतींत सेवा दिवन आसात, दिल्यांत. देव तांचेर आशिर्वाद घालून दी, तांच्या शिकपाचेर आशिर्वाद घालून दी, तांच्या फुडाराचेर आशिर्वाद घालून दी म्हणून मागया. शानियाक सोम्याच्या समर्पण दिव्या. ह्या जमतेन बरे वावर करते आसा ते प्रेज एंड वर्शिप करता, इंटरसेशन करता मागया. आमचे चिल्ड्रन मिनिस्ट्रीचे रूथ ह्या भुरग्याक सोम्याच्या भेटन दिव्या. ल्हानशी प्राय जाल्यार त्या सोम्या खातीर कितें करचे म्हणलें एक दांत चकास आसा, कमिटेड जावन हांव ताका सुमार पॅन्डेमिका टायम आसता हांव पळयता ब्रदर प्रकाशाच्या इंटरसेशनाच्या वेळार एक पटे सांगल्यार पुरो जायत अंकल करता म्हणून. जायना जाल्यार लेट जाल्यार बसून करताले ते, एकलेच असल्यार बसून करताले. ती जावन आसा उर्बा आज आमचे थंय उडातय दिसून येना. सुमार जाणां थंय येना. कितले जाणां स्वभावात शेळवून गेला. आज तांचे बसत मागया. ह्या जमती कितले जाणां पयलीं येताले आज तांकां येवंक जायना. समयाचे टायम भेटून दिवया. जावं पुरो थोड्यांक कितें बेजाराय आसा, मना बेद आसा जावं पुरो. आज यो आमचो राय धन्यासो धनी तो कोणाकी पक्षपाती करना. तो हर एकच लेख मोग करता. तो मुनीस पळयना. तो दुबळो ग्रेस्त काळो दोगो लांब मटवो कितेंच पळयना. तो ताळो पळयना. तो तालेंत पळयना. तो पळयता काळीस आणि तो हर एकल्याचो मोग करता. आज त्या रायाची परजा आमी एकामेका कोणाक दुखयनासतना मोग करचे करपा तो देव आमकां लाभोवन दी. मागया ह्या जमती पासत शेसरान आनी चड बळवंतरान ही जमत वाडच्या पासत आज दीस जावन आमी देवाक अर्घा दिवंक जाय. ही मॉर्निंग मन्नाची जमत सुरू कर 3 वर्सां लागीं जावंक जाली. ह्या 3 वर्सांनी सबार जाणां ह्या जमतीन जॉइन जाली.
सबार जाणांक बरेपण जाले. थोड्यांक टाइम ना जॉईन जावंक, थोड्यांक टाइम डिफरन्स आसा जातात ना. थोडी टाइम मेळ्ळो तितलो जॉईन जातात. कितलेशे जाणांनी ह्या जमतेत आम्ही सगळे सांगाता म्हणून वावरल्या. आज विशेष देवाक करका दिवया. आणि मुखल्या दिसांनी कितले जण येऊची असतात या जमते. त्या सगळ्यापासून माग्या दोन्ही हात रुबार आमच्या सगळ्या गरजापासून, सगळे कामाचे समस्ये कितले आमचे कुटुंबाचे असतात तांकां हर एकला समर्पण देऊन सांगा त्या म्हणून घट्ट तळ्यान आम्ही उसारया. जेजूच्या कठीण जेजूच्या कष्टाच्या कठीण पश्चावामध्ये कष्टाच्या सगळ्या संसाराची आमची आणि काकूळ सगळ्या जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामध्ये सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामध्ये आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामध्ये आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामध्ये आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामध्ये आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामध्ये आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चावामध्ये आणि सगळ्या संसाराची काकूळ ये भगवंता देवा, ये भगवंता हमारा संसाराची काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टाच्या आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. ये भगवंता देवा, ये भगवंता देवा, ये भगवंता बळवंता, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. ये भगवंता देवा, ये भगवंता बळवंता, ये भगवंता हमारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर. आमची तकली आम्ही बघूया त्या सक्रमेंटात असलेल्या जेजू मुखार आमची तकली बघून त्या सोम्याक त्या रायांच्या रायाक आमचो मान बघूया. जेजू राया, आज मुझ्या जिवितान तुझे रायपणा ओळखून घेता. तू तो राय शांतीचो कुंवर, पदवेदार, बापाच्या उजव्याक बसून आसलो तो, आमकां पवित्र आत्म बसयल्लो तो. तुझ्या राजान सगळी परजा संतोष भोगता, उल्हासता. ये रायांच्या राया, तुझ्या मुखार तकली बघून आम्ही तुका नमन करता. तुझो आशीर्वाद आमचेर देवय. हर एका दिसा, हर एका घडये तू आमचे सांगता राव. O sacrament most holy, O sacrament divine, all praise and all thanks be every moment thine. O sacrament most holy, O sacrament divine, all praise and all thanks be every moment thine. O sacrament most holy, sacrament divine, all praise and all thanksgiving be every moment thine. Praise the Lord. Praise the Lord. विशेष तरान परत एक पटी हर एक ऐसा अनाउन्स केल्याप्रमाणे कोणाय की तुमका टेस्टमनी दिवंक आसा, दूंक आसा, कोणाक पेटिशन धाडूंक आसा, ह्या कोणाक म्हज्या लागीं उलोवंक आसा जाल्यार 9900032411 ह्या नंबराक तुम्ही मेसेज धाडा, ह्या टेस्टमनी धाडया. तशेंच हर एका दिसा सांजेर 10 तावन 11 वरां इंडियाचो टायम, कुवेटचो टायम 7:30 तावन 8:30 तुमकां कोणाय की आमचे हर एका दिसा इंटरसेशन आसा. तुमकां कोणाक पुरसत आसा ह्या एक 15 मिनटां वसा
सांगात मिळून मागया संसाराच्या सगळ्या गरजापासून मागया. कोण युट्यूब आमच्या मागण्या ऐकतात आमचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून त्याला सबस्क्राईब करा आणि ह्या सांगता चॅनल शेअर करा. देव तुमका हर एकला आशीर्वादाने बेस्ट सवानी आणि कृपेन भर दे. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord. Praise the Lord, brother. God bless you, Praise the brother. Lord. Praise the Lord. Thank you. Praise the Lord. God bless you, brother. Praise the Lord. Thank you.